अस्सलाम वालेकुम। छत उस्ताद अजय अफ्तार काका। ਇਹ ਦੋ ਮਾਦੀਆਂ ਪੁਰਾਣੀਆਂ ਤੇ ਇਹ ਤਿੰਨ ਮਾਦੀਆਂ ਸੇ ਨਵੀਆਂ ਪਾਈਆਂ। ਇਹ ਇੱਕ ਨਰ ਸਾਡਾ ਪੁਰਾਣਾ में तीन साढ़े टोटल बैठे तो बाकी अस नवे पाए 6 नर ते 5 मादियाँ। ਇਹ दो मुनसफ आए ने दीने तो आए ने इनकी तरफ सारी मोहरा लग चुकी तो शहबाज बड़ की तरफ।